सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार पर्यटन सुविधा से लैस नवादा में ककोलत जल प्रपात के कैलन उद्घाटन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि दुनिया के खाद्य सुरक्षा देवे में अपन देश भारत हे सक्षम। पटना सीएमओ के बम से उड़ावे के धमकी देल गेल हे। सुरक्षा व्यवस्था कैल गेल हे पुख्ता। वारसलीगंज में मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन अंबुजा सीमेंट ग्राइंडिंग यूनिट के शिलान्यास। रीवा में एगो प्राइवेट स्कूल के बाउंड्री गिरे से 4 लइकन के दब के हो गेल मौत। ई बाउंड्री बेसी पानी बरसे के चलते गिरल। अयोध्या में गैंग रेप के दोषी सपा नेता के बेकरी पर चलल बुलडोजर, हो रहल है राजनीति। वायनाड में रोजे मरे वाला के संख्या बढ़ रहा है, बचाव कार्य अभियो है जारी। इटावा में कार बस से टकरा गेल, जेकरा में कार सवार 6 आदमी के हो गेल मौत। प्रसिद्ध भारतनाट्यम कलाकार यामिनी कृष्णमूर्ति न रहलन। 4 सितंबर के ट्रंप हैरिस होतन आमने सामने। नाइजीरिया में महंगाई के खिलाफ लोग सड़क पर उतर के कैलन प्रदर्शन। बांग्लादेश में आरक्षण आंदोलन के दरमियान मारल गेल 250 छात्र के न्याय दिलावे लेल हो रहा है जगह जगह प्रदर्शन। हमास खोज रहल है अपन उत्तराधिकारी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 518 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता अरुण हरलीवाल आउ संचालन सहज कुमार कैलका। शेरघाटी में 14 लाख लूट के भागैत दुगो लुटेरा के पुलिस कैलक गिरफ्तार। बोध गया के कैकन गांव में घुसल मोहाने नदी के पानी। गेरे पंचायत के मिर्जापुर गांव में पति और पत्नी दोनों फांसी के फंदा लगा के कर लेलन आत्महत्या। दंपति हलन निसंतान। डॉक्टर केपी यादव के 7वां पुण्यतिथि पर गया में कैकन हस्ती के कैल जाए सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक पदक तालिका में 14 स्वर्ण, 10 रजत, 9 कांस्य के साथ चीन नंबर 1 है, तब भारत 3 गो कांस्य पदक लेके नंबर 49 पर फेंकायल है। श्रीलंका के साथ दोसर का एक दिवसीय मैच आज खेलल जाए। पहिल का एक दिवसीय मैच दोनों ड्रा खेलन हल। तैराकी में लियोन मर्चेंट 4 गो स्वर्ण जीतलन। 10,000 मीटर दौड़ में युगांडा के जोशुआ चेस्टेगी ओलंपिक रिकॉर्ड के साथ जीतलन स्वर्ण पदक। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कैकन जिला में आज हो बरस सका है पानी। पानी के साथ है आजकल ठनका ठनका है, एकरा से बच्चे के है जरूरत। चले चले अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।